हेलो गाइस, कैसे हैं आप सब? मैं हूं आशीष और आप देख रहे हैं एटीट्यूड गेमर। आज चल रहा है कस्टम प्रैक्टिस गेम प्ले और सोलो वर्सेस सोलो चल रहा है, जिसमें हमारे सब्सक्राइबर्स लोग हैं। सो नेक्स्ट वाले कस्टम में होगा आलोक गिव अवे। सो आज की ये कमेंट्री होगा हमारे अपने भाषा छत्तीसगढ़ी में। अगर आपको हमारा छत्तीसगढ़ी भाषा अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करें। तो चलिए स्टार्ट करते हैं। जय जोहार संगवारी हो, मैं हा आशीष अउ आप मन देखत हव एटीट्यूड गेमर। त आज चलत हे हमर कस्टम, जेमा हमन के सब्सक्राइबर मन खेलत हे। तो चलो देखथन आज के कस्टम म कोन विजयी होवत हे। त हमन के कस्टम स्टार्ट होने वाला हे। मैं एला रिकॉर्ड करत हव मोबाइल म, देख सकथव आप मन, मोबाइल म रिकॉर्ड चलत हे। तो चलो देखथन कि कोन बुइया करथे अउ कोन कांदा धरथे। तो हमन देखथन, सबले पहली में दिखत हे हमर साथी एजी कुलदीप, हमर टीम मेंबर एजी कुलदीप। दूसरा में हवय सुशांत, तीसरा में हे आरिफ, चौथा में हे एसपी तूफान, पांचवा में हे साकिब चौधरी, छठवां तो नहीं हे, सातवां में हे गौरव, आठवां में हे शेर किंग, नौवां में हे मिस्टर राय, 10वां में हे नेता बाबू, 11वां में हे अभी, 12वां में हे एनपी सुप्रिया, 13वां में हे धरानी, 14 में हे अभय, 15 में हे बाघिल, 16 में हे राजपूत, 17 में हे ठाकुर और 18, 19 तो नहीं हे, लास्ट में हे अभी भाई। तो हमर तूफान भाई उतरत हे पीक म, शेर किंग उतरत हे पोचिनोक म, नेता बाबू उतरत हे मार्स इलेक्ट्रिक म और अभय भी वही उतरे हे शायद मार्स इलेक्ट्रिक म। बाघिल उतरत हे हैंगर, हमर कुलदीप भाई उतरत हे ग्रेवयार्ड और सुशांत उतरत हे बीमा शक्ति म। और बीमा शक्ति के वो भी कहाँ? बीमा शक्ति के घर के छत के ऊपर में उतरे हेवय। बहुत अच्छा सर्वाइव इंस्टिंक्ट। तो साकेत चौधरी उतरत हे बीमा शक्ति के थोड़ा साइड में कोना म, और शेर किंग हमर सामने में हे। शेर किंग हे, सुशांत जानत हव कहाँ उतरे हे, ऊपरे में उतरे हेवय। तो एला जीतना रहिसे कस्टम, ये बोले रहिस कि अगर मैं जीतहूँ तो मोला डीजे आलोक देबे, तो मैं बोले रहें हाँ ठीक हे, मैं डीजे आलोक जरूर दहाँ अगर तैं जीतबे तब। तो साकेत चौधरी हे हमर सामने म, देखव साकेत चौधरी अभी तो फिलहाल लूट करत हे, ओकर पास में एक ठो डंडा गौरव ल मिल चुके हे। कौन सा गन? प्लाज्मा गन हे शायद। गौरव के हाथ में कौन सा गन हे? प्लाज्मा गन, हाँ प्लाज्मा गन हे। शेर किंग, शेर किंग, मिस्टर राय, अउ गौरव, गौरव। शायद तक शेर किंग अउ गौरव के बीच में लड़ाई हो सकत, काबर कि दोनों के एके जगह में हवय, दोनों के एके जगह में हवय। मिस्टर राय हवय बीमा शक्ति के नीचे साइड में, एनपी सुप्रिया, धरानी, अभय, अभय। सबसे पहली किल हो चुके हे नेता बाबू के। नेता बाबू सबसे पहली मर चुके हे। नेता बाबू फर्स्ट किल। सामने में हवय अभी भाई शेर किंग, शेर किंग आपके सामने में हे। सुशांत हे बीमा शक्ति के नीचे वाला जो घर हे ओकर ऊपर में उतरे हे, बहुत बढ़िया सर्वाइव करत हे। हमर सामने में हे आरिफ भाई, आरिफ भाई हमर सामने में, हमर सामने में आरिफ भाई हे जो हेवय संतोषा म। गौरव, गौरव अउ एकर सामने, अरे, एमन टीम अप कर चुके हे, टीम अप कर चुके हे। कोन कोन हे? गौरव हे, कोन हे एकर सामने में, कोन हे? एजी कुलदीप नो हे, सुशांत भी नो हे, आरिफ भी नो हे, तूफान भी नो हे, तूफान भी नो हे, साकेत भी नो हे, तो कोन हे उनकर सामने में? गौरव, गौरव के साथ में कोन टीम अप करे हेवय? अरे यार, ये गलत बात हे भाई, ये टीम अप मजा नहीं आया भाई कस्टम में यार, ये गलत है भाई। कस्टम में टीम अप अच्छे नहीं लगता भाई। तो चलिए देखते हैं टीम अप वाले को कौन मार पाएगा, कौन मार पाएगा टीम अप वालों को। शेर किंग है आपके सामने, शेर किंग के पास है XM8, XM8 रखे हेवय शेर किंग हा। अभी, अभी, हाँ, अभी और गौरव, अभी और गौरव है टीम अप में। अभी, अभी, अरे यार, ये गलत बात है भाई, गलत बात है भाई। अरे यार, कस्टम में काहे यार, कस्टम में काहे टीम अप भाई? दूसरा किल हो चुके हे राजपूत के, राजपूत के किल हो चुके हे दूसरा। ठाकुर, अभी भाई, अभी भाई, अभी, अभी मिस्टर राय, मिस्टर राय, शेर किंग, शेर किंग और शेर किंग तो फिलहाल अभी लूटे में बिजी हवय, लूटे में हाँ बिजी हे। एकर पास मिल गया वो MP5, MP5 मिल चुके हे ओला। तो भाई ये गलत है यार, गौरव और का बोलथे, अभी, गौरव अभी कर चुके हैं टीम अप, दोनों कोई टीम अप कर चुके हैं। सामने दिख चुके शायद बंदा है, मतलब एक जने बंदा है। हाँ, फायर तो आइस ओती से, फायर भी आइस ओती से। सामने कोन हवय, चलो देखथन। गौरव और टीम अप करके मारत हवय अभी करके, और सामने में कोई बंदा दिखे हे ला, सामने में बंदा दिखे हे। तो चलो देखथन कोन मार पाथे, टीम अप वाला ल मारथे कि टीम अप वाला ओमन ला मारथे। चलिए देखथन। त गौरव अच्छा खासा निगाह रखे हुए हे। तो चलो देखथन कोन माखुर चिपवाथे ओमन ला, कोन माखुर चिपवाथे। आरिफ भाई हे संतोषा में, अभी भी लूट करत हे। पीक में वेट करत हे सबके हमर तूफान भाई, कतई तूफान उड़ाने वाला तूफान भाई हमर सामने में हे। साकेत चौधरी, साकेत चौधरी भी शिपयार्ड में लूट करत हे अभी। डैमेज लगे हे, डैमेज लगे हे गौरव ला, गौरव डैमेज लगे हे भाई अभी, और गौरव दोनों टीम अप में हवय। तो माखुर चिपवा के पूरा तैयारी हवय, दिखत हवय कि माखुर जरूर चिपवाबो बोलत हे दोनों के टीम अप वाला सब जने ला। तो चलो देखथन कोन माखुर चिपवाथे। देखा डैमेज, शायद ओती से फायर मिलत हे अभी ला, अभी ला फायर मिलत हे। एनपी सुप्रिया सामने हे, धरानी आपके सामने में हवय। तो अभी भी अभय भी सामने में हे, बाघिल उतरे हवय शिपयार्ड में, नहीं, ड्रीम नाम विलेज में उतरे हवय बाघिल। अभय अभी भी दौड़त हवय आगे में। शायद मार चुके हे, शायद अभी एक बंदा मार चुके हे, शायद अभी एक बंदा मार चुके हे, मोला लगत हे। हाँ, हाँ, जरूर, जरूर, जरूर मार चुके हे एक बंदा। अभी पता तो नहीं चलत हे कोन हे, लेकिन जरूर मरे एक बंदा। तो अभी मारे हवय, अभी मारे हवय ठाकुर ला, वो भी MP14 से जो नीचे में रहिस हवय। हमन के सामने में एजी कुलदीप, एजी कुलदीप आगे बढ़ते हुए, और चौधरी, साकेत चौधरी, हमर दोस्त, हमर यार, हमर मित्र, और शेर किंग सामने में, शेर किंग के सामने में हवय वन दोनों टीम अप वाला गौरव, गौरव और शेर किंग के बीच में हो सकत हे लड़ाई, गौरव और शेर किंग के बीच में हो सकत हे लड़ाई। चलो देखथन लड़ाई होथे कि नहीं होवय, और कोन कांदा धरवाथे और काकर आंसू निकलथे, चलो देखथन। तो शेर किंग अपन वेस्ट ल अपग्रेड कर लिस, जे हो चुके 4K, level 3 के हेलमेट रखे हे। गौरव जात हवय डबल डोर म, डबल डोर म ओकर पाछू म हवय, अभी दोनों टीम अप मेंबर हवय। तो चलो देखथन कोन मारथे। ओकर जस्ट सामने म हवय शेर किंग, शेर किंग के सामने म हवय अभी, अउ अभी शेर किंग ले पड़ी डैमेज। शेर किंग बहुत अच्छा ग्लू वॉल लगाइस, बहुत अच्छी तरीका से ग्लू वॉल लगाइस, लेकिन तोड़त हवय अभी ग्लू वॉल, ग्लू वॉल तोड़ दिस। कोन मार सकत हे, चलो देखथन। लेकिन अभी मार चुके हवय शेर किंग ला। पिछले कस्टम के विनर रहिस हे शेर किंग, जो 6 किल के साथ बूया कर रहिस हे। अरे यार, तो ये बार ये टीम अप वाला मन गर्दा उड़ात हे भाई। चलो देखथन का होथे भाई, का ये टीम अप वाला मन मार सकही सब ला। अच्छी तरीका से आरिफ सरवाइव करत हे और बीमा शक्ति में सरवाइव करत हे सुशांत। हमर सामने में एजी कुलदीप, हमर टीम मेंबर, जो कि अभी भी सरवाइव करत हे, काबर कि हमन ला जीतना हेवय कस्टम, साबित करना है सब ला कि हम भी कस्टम खेल सकन, वो भी बहुत बढ़िया तरीके से। एनपी सुप्रिया भी मारे हवय, तो एनपी सुप्रिया भी एक झन ला मार चुके हवय। अउ बीच में हमन देखे नहीं पा रहे हैं कि हमर तूफान भाई मिस्टर राय ला खत्म कर चुके हैं। धरानी आए हैं। अभय के अभी 0 किल है। बाघिल अभी भी सरवाइव करत है, फैक्ट्री के पास हवय अभी भाई। तो चलो देखथन कोन बूया करत हवय ए मैच ला। अभी भाई तो अभी शायद टेंट में ही सरवाइव करना चाहत हे। साकेत लेथे मशरूम, गौरव और अभी यार, ये मन पूरा गलत कर चुके हवय, कस्टम बर्बाद कर चुके हैं यार टीम अप करके। ये गलत बात है भाई, ये गलत बात है कि कस्टम में आप टीम अप करो यार। अच्छा नहीं लगता भाई मेरे को तो बिल्कुल भी कि टीम अप में, क्या बोलें यार इन लोग को हम लोग। तो हमन तो वैसे छत्तीसगढ़ी में कमेंट्री करत हन, सॉरी, काबर के बीच बीच में आ जाथे हिंदी हा। तो चला देखथन कि का होत हवय। अरे यार, एसपी सुप्रिया, एसपी सुप्रिया हवय, धरानी जावत हे बीमा शक्ति के नीचे साइड, बीमा शक्ति स्ट्रिप के नीचे साइड अभय हवय अभी पीक म, पीक के डबल डोर म हवय अभय। राजपूत मर चुके, ठाकुर मर चुके हवय अभी तो। बाघिल है आपके सामने म, बाघिल अभी भाई सरवाइव करत है अभी भी। शेर किंग मर चुके, मिस्टर राय मर चुके, नेता बाबू तो सबसे पहली किल मरिस हे। एजी कुलदीप अभी जोन में फंसे हवय, अभी भी जोन में फंसे एजी कुलदीप। सुशांत और शायद साकेत के लड़ाई हो सकत हे, काबर कि साकेत भी बीमा शक्ति में हे। एमन के लड़ाई हो फदक सकत हे, काबर कि अभी हवा, हाँ, साकेत के तूफान के सामने में अभी भाई एमन के लड़ाई भी हो सकत हे। साकेत जस्ट पीछे हवय सुशांत के, सुशांत के पीछे में हवय साकेत। साकेत का सुशांत ला मारही या एमन के लड़ाई होही कि नहीं, चला देखथन। कोन हा माखुर चिपवाथे, चला देखथन। माखुर चिपवाए कोन सकही, साकेत सकही कि सुशांत सकही, चला देखथन। ये जी कुलदीप अभी भी जोन में फंसे हवय, साकेत भी जोन में फंसे हवय। चला देख, आरिफ अभी सरवाइव करत हे। एसपी तूफान तो खुल्ला में दौड़त हे, एला मारना हे सबला, मोला ऐसे लगत हे। बड़ा रश गेम प्ले करत हवय। गौरव हे सामने में, गौरव के संग में हे अभी दोनों को ये मन, एनपी सुप्रिया, एनपी सुप्रिया भी हवय। एमन के सामने में हवय गौरव और अभी अभय, अभय अभी मार चुके धरानी ला, अभय मार चुके हवय धरानी ला। चला देखथन अभय ला, अभय ला देखथन। अभय अभी तुरंत मारिस हे धरानी ला, धरानी ला खतम कर चुके अभय, जो कि अभी गाड़ी में हवय। ये देखो अभय, अभय हमार भाई हे, छोटे से भाई हे अभी भी के। एकर सामने में एक बंदा, कौन बंदा एकर सामने में, चला देखथन। मोर ख्याल से बीमा शक्ति से आने वाला कोई बंदा हे, साकेत तो नो हे, तूफान भी नो हे। एकर सामने में सुशांत, सुशांत के सामने में हे भाई अभय, अभय का सुशांत ला मारही या सुशांत, सुशांत के बहुत अच्छा स्प्रे, लेकिन अभय मार चुके हवय सुशांत ला, सुशांत ला खतम कर चुके हे अभय। अभय के दो किल हो चुके हवय, अभय के दो किल हो चुके हवय। अरे बहुत बेहतरीन, माखुर चिपवा दिस हे आखिरकार सुशांत ला, सुशांत ला नहीं मिल सके अभी डीजे आलोक, ओला नेक्स्ट कस्टम म ट्राई करना हवय। एकर सामने में हे, कौन बंदा हे, वह शायद तूफान हे, तूफान ला पड़ी चर्चा, ऐसा कुछ डैमेज कुछ खास नहीं हे इस कार के। हाँ बिल्कुल, तूफान हे एकर सामने में दोनों कोई के। तो चलो देखथन कौन मारथे कौन ला। और ये मन तो यार टीम अप करके बड़ा गड़बड़ कर दिए हे भाई। अभय ल पड़िस डैमेज, अभय के सामने में कौन हे भाई? अभी कौन मारत हे भाई? अरे अभी ल मार चुके हे साकेत चौधरी, साकेत चौधरी ग्लू वाल मारिस हे, एकर सामने में हवय गौरव। का गौरव ल साकेत मारही या गौरव साकेत ला मारही? चला देखथन। शॉटगन रखे हुए हाथ में गौरव, गौरव के साथ कुछ खास नेट तो चलत नहीं, मोला ऐसे प्रतीत होत हे भाई। तो चला देखथन कौन मारत हवय। ग्रेनेड नहीं, शायद ग्रेनेड फेंक चुके हवय गौरव, गौरव के सामने में हवय। अरे यार, इस प्रकार से साकेत दोनों टीम अप वाले बंदा ला खतम कर चुके हे साकेत। साकेत के लिए जोरदार ताली। माखुर चिपवा चुके हवय साकेत। साकेत दोनों टीम मेंबर ला मार चुके हवय। दोनों टीम अप वाला खतम हे। अभय हवय गाड़ी मा, अभय हवय गाड़ी मा, बाघिल हवय मार्स इलेक्ट्रिक मा, अभी भी गाड़ी में हे, अभी भाई भी गाड़ी में हवय। अभी भाई अभी जीरो किल में हवय, जीरो किल में हवय अभी भाई अभी। तो चलो देखथन, अभय और अभी के साथ लड़ाई हो सकत हे, अभय और अभी के लड़ाई हो सकत हे। एनपी सुप्रिया, एनपी सुप्रिया एक जने ला मार दिए हे। कौन हे बंदा? एक जने, शायद तूफान भाई, तूफान भाई ला खतम कर चुके एनपी सुप्रिया, एनपी सुप्रिया खतम कर चुके हे। हमर सामने में साकेत, आरिफ अभी भी सरवाइव करत हे, कुलदीप अभी भी सरवाइव करत हे। तो चलो देखथन कौन बुइया मारथे। एनपी सुप्रिया मार चुके हवय एक बंदा ला, शायद वो वाला नहीं मारिस एनपी सुप्रिया, कोई भी नहीं मार पा रिस हे। अभी ये फर्स्ट किल रिस हे जो मारिस हवय तूफान ला। अभी भाई अभी भी गाड़ी में हवय। फाइट हो सकत हे वह एनपी सुप्रिया अभी भाई के साथ। बाघिल, बाघिल के सामने में हवय आरिफ, आरिफ काबर के टेंट में सरवाइव करत हे, आरिफ टेंट में सरवाइव करत हे। साकेत चौधरी, साकेत चौधरी भी हवय पोचिनोक में। साकेत चौधरी ला जाना हवय अभी जोन में, जोन अभी थोड़ी सी दूर में हवय, कोई दिक्कत तो नहीं हे। तो चलो देखथन कौन बुइया मार पाथे ये वाला कस्टम में, ये वाला कस्टम में कौन बुइया मार पाथे। चलो देखथन, एक और किल हो चुके हे। हाँ, ये मारिस हवय अभय, अभय शायद मारिस एनपी सुप्रिया ला। हाँ, एनपी सुप्रिया ला मारिस हेडशॉट अभय, अभय हेडशॉट मार चुके हवय एनपी सुप्रिया ला। अभय फिर से, अभय फिर से, अभय तीन किल कर चुके हवय, अभय तीन किल कर चुके हवय। अब बाघिल जात हवय ड्रॉप के पास में, बाघिल जात हे ड्रॉप के पास में। चल, अरे यार, ये खतरा वाला सीन हे, काबर कि अगर पानी में रहिबे तो डायरेक्ट मर जबे, अगर टीम मेंबर के साथ रहिबे तो डायरेक्ट मरबे, नॉक के कोई चांस ही नहीं रहे। और ओकर सामने में हवय, बाघिल के सामने में हवय एजी कुलदीप, एजी कुलदीप हे बाघिल के सामने में, बाघिल अभी पानी में तैरत हवय। तो का एजी कुलदीप मारही, का एजी कुलदीप बाघिन ला मारही, अभी तो शायद नहीं देखे। हाँ, आरिफ के सामने में हे कोन हे? आरिफ के सामने में हे बंदा, एक जने बंदा हे आरिफ के सामने में, शायद मोर ख्याल से हे, मोर ख्याल से हे भाई, अभी भाई, हाँ, अभी भाई ही हे रे, ये अभी भाई ही हे। आरिफ के सामने में, आरिफ के सामने में, आरिफ के सामने में हे भाई। स्प्रे मारिस हे MP14 के, लेकिन थोड़ा सा डैमेज हे, थोड़ा सा डैमेज हे। फाइट चालू हो चुके हे, लेकिन देखन कोन, आखिरकार अभी भाई मार चुके हे आरिफ ला, आरिफ ला मार दिए हवय अभी भाई। अभी भाई के सामने में कोई बंदा हे, पीछे से मारत कोन हे, पीछे से कोन हे भाई, पीछे में कोन हे? पीछे में हवय साकेत चौधरी, साकेत चौधरी हवय पीछे में, पीछे में साकेत चौधरी हवय, जो कि अभी जोन में फंस चुके हवय। एजी कुलदीप भी अभी जिंदा हवय, अभी एजी कुलदीप जिंदा हे, अभय जिंदा हवय, बाघिल जिंदा हवय, अभी भाई भी जिंदा हवय। तो चलो देखथन ये पांचों मन म के कोन बुइयां मारथे। तो टेंट में हवय अभी, मतलब टावर में बैठे हवय अभी भाई, ओकर सामने में हवय अभय, बाघिल हवय पानी में, ये देखो पानी में हवय बाघिल और अभी भाई और शायद अभय के बीच में फाइट हो सकत हे, मोला ऐसे तो लगत हवय। तो चलो देखथन कोन मारथे और कोन बुइयां मारथे और काकर विजयी होथे। तो ताक के बैठे हवय पाछू में साकेत चौधरी, साकेत चौधरी भी पाछू में ताक के बैठे हवय। शायद अभय ला डैमेज लगे हे, अभय ला डैमेज लगे हवय, 4 के वेस्ट रखे फिर भी डैमेज हवय। तीन किल मार चुके हे अभय अभी भी, तीन किल मार चुके हवय अभी अभय अभी भी। शायद डैमेज देथे अभी भाई, अभी भाई और फिर से डैमेज पड़िस, फिर से डैमेज दिए हवय, बहुत ही बेहतरीन डैमेज, आखिरकार बहुत बेहतरीन ग्लू वॉल मारे हवय, बहुत अच्छी तरीका से ग्लू वॉल मारे हे अभय। अभय बहुत ही अच्छी तरीका से ग्लू वॉल मारे हे, अपन जान बचाइस आखिरकार, नहीं तो कांदा ला धर डारतिस हमर, का बोलथे, हमर भाई के डायलॉग हे, अमलेश नागेश के डायलॉग हे, कांदा धर डारतिस अभीचे। साकेत रश कर चुके हे, साकेत ला भी हेडशॉट मार चुके हे अभी भाई। अभी भाई के किल हो चुके हे दो, और साकेत ला हेडशॉट मार के खत्म कर चुके हवय। तो बचे हवय अभय, बाघिल, एजी कुलदीप और अभी भाई। तो चलो देखथन, शायद अभी भाई और बाघिल के बीच में, अभय और बाघिल के बीच में हो सकत हे फाइट। चला देखथन कोन बुइयां मारथे और फाइट हो सकत हे। मोला ऐसे तो लगत हवय कि फाइट होही, लेकिन अभय मार चुके हे, अभय मार चुके हे। देखो, अभय मार चुके हे, अभय डैमेज भी पड़िस, अभय डैमेज पड़िस हवय एजी कुलदीप के, एजी कुलदीप के डैमेज पड़े हवय और एजी कुलदीप ला भी डैमेज पड़े हे। एजी कुलदीप ला कोन डैमेज दिए हे? एजी कुलदीप ला शायद अभी भाई डैमेज दे चुके हवय, काबर कि वो ऊपर साइड हवय और अभय भी मार चुके हवय बाघिल ला, बाघिल ला अभय मार दिए हवय। बाघिल ला अभय मार दिए हे और अभी भाई और एजी कुलदीप के बीच में हो सकत हे लड़ाई। और पीछे में हवय अभय, तो दोनों के तीर एडवांटेज मिल सकत हे शायद अभय ला। अभय अभी भी है जोन में जाना हवय अभी एजी भाई ला। एजी भाई ग्लू वॉल लगाइस भी हे, लेकिन ओला जाना है जोन में, जोन आ चुके हे, जोन आ चुके हे, लेकिन एजी कुलदीप ला भी खत्म कर चुके हे अभी भाई, अभी भाई आखिरकार एजी कुलदीप ला खत्म कर चुके हे। 0 किल हवय, लेकिन सरवाइव बहुत अच्छा कर रहिस हे हमर कुलदीप भाई। और अभी भाई और बचे हवय अभय, अभय और अभी भाई के बीच में फाइट होही। तो चलो देखन को आखिरकार अभय मारिस हवय स्प्रे, बहुत अच्छी स्प्रे अभय, लेकिन ओकर ले अच्छा ग्लू वॉल, लेकिन अरे ये का देखथन, ये का देखथन, अरे भाई ये तो गए यार। अरे वो ग्लू वॉल लगा के चक्कर में खुदे एलिमिनेट हो गए लैंड माइन लगा के। तो ये प्रकार से हमर भाई, हमर छोटे भाई अभय कर चुके हवय बुइयां हमर कस्टम मैच में, हमर कस्टम मैच में हमर अभय भाई बुइयां कर चुके हे। तो चलो देखथन कोन हवय किल लीडर। तो अभय किए हवय चार किल, अभय किए हवय चार किल, अभी भाई के हे तीन किल, अभी भाई के तीन किल, कुलदीप 0, बाघिल 0, साकेत 0, आरिफ 0, एनपी सुप्रिया एक किल, एसपी तूफान दो किल, अभी 0, अभी तीन किल, सुशांत 0, धरानी 0, मिस्टर राई 0, गौरव 0 और शेर किंग 0। तो इस प्रकार से हमर न्यू किल लीडर हवय अभय। तो अभी के लिए इतना ही, धन्यवाद।